जुडो जे ज़मींदार ऐं वापारियनि सेठ फोटो रेबारी, किशन रेबारी, राणू ऐं भेरजी रेबारी मीडिया सेंटर जुडो ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त हमीर रेबारी खेतू चेलो ऐं ॿियनि सां कानूनी एग्रीमेंट करे जिन्स जे वापार जी पेडी में भाईवारी कई हुई। कारोबार मुकमल हमीर रेबारी जे हवाले हो। कारोबार में सालानो हिसाब कयो वियो त असांजे भाईवार हमीर रेबारी जे कारोबारी खातनि मूजिबि हुन ते 56 लख रुपया बकाया रहिया। जंहिं मां हमीर रेबारी चङनि मुड़सनि जे रूबरू 6 लख रुपया हिकु महीने अंदरि ॾियण जो वाइदो कयो, जॾहिं त 50 लख रुपयनि जा चेक ॾिना हुआ। पर ॼाणायल तारीख़ ते चेक पास करण वियासीं त अकाउंट में पैसा न हुआ। असां बिरादरी जे चङनि मुड़सनि खे अहिड़ियूं दाऊं ॾिनियूं पर अञा ताईं को खड़तेल न निकितो, जंहिं बैदि असां मजबूर थी कानूनी रस्तो इख्तियार कंदे ॼाणायल माण्हुनि ख़िलाफ़ जुडो थाणे ते केस दाख़िल करायो। पर जवाबदार धुर अहिड़ी ख़बर खां पोइ मुख़्तलिफ़ प्रेस क्लबनि ते एहतिजाज करे कूड़ा ड्रामा ठाहे असांखे बदनाम करे रहिया आहिनि। केस ताईं हथ खणण लाइ धमकियूं पिणु ॾेई रहिया आहिनि। हिननि आला इख्तियारनि खां अपील कंदे चयो त असां सां इंसाफ़ करे तोहफ़ो फराहम कयो वञे।